एक बैराणी घड़ा ठुआ दे, यू जाता कोन्या ठाया। मेरी बात सुन लीजिए पिया जी। दीखे क्यूकर घड़ा ठवा दूं पिया जी। क्यों? भिड़ जागी मेरी काया। एक बैराणी घड़ा ठुआ दे, जाता कोन्या ठाया। क्यूकर घड़ा ठुआ दूं पिया जी, भिड़ जागी मेरी काया। क्यूकर घड़ा ठुआ दूं पिया जी, भिड़ जागी मेरी काया। अरे घड़ा ठुआ के हाथ धो लिए, घड़ा ठुआ के हाथ धो लिए, के घट जागा तेरा। तेरे घड़े के ना हाथ लगा दूं तै धर्म बिगड़ जा मेरा। तेरे घड़े के हाथ लगा दूं तै धर्म बिगड़ जा मेरा। ए धर्म कर्म के नेमां का मन्नै पाट्या कोन्या बेरा। तू भंगी घर, पिया जी रे, तू भंगी घर रहा करे, मेरा ब्राह्मण के घर डेरा। तू भंगी घर रहा करे, मेरा ब्राह्मण के घर डेरा। कैसी बात करती है? जी पिया जी। अगर मैं भंगी के घर रहता हूँ तो क्या मैं तेरा पति हरिश्चंद्र नहीं रहा? आप मेरे पति हैं, ये आप जानते हैं, ये मैं जानती हूँ। और तू? तो ये समाज, ये दुनिया ये नहीं जानते कि आज आप किस हाल में हो और मैं किस हाल में हूँ। लत्ते कपड़े कोन्या ल्याए, है लत्ते कपड़े कोन्या ल्याए, न अन्न भंगी के खाया। एक जगह रहने से पिया जी, किसने घात बचाया? क्यूकर घड़ा ठुआ दूं पिया जी, भिड़ जागी मेरी काया। अगर आज मेरे शरीर में इतनी ताकत होती कि मैं घड़ा उठा लूं तो मैं कभी तुझे परेशान ना करता। और तू कैसी बात करती है? एक ब्राह्मण के घर नौकरी करने से क्या तू बामणी होगी? क्या मैं छत्री नहीं रहा? कैसी उल जुलूल बात करती है? महाराज, मैं मजबूर हूं, पर मैं आपको एक विधि बता सकती हूं कि किस प्रकार आपका घड़ा भी भर जाएगा और आपको भी परेशानी नहीं होगी महाराज। कोई विधि काम नहीं करेगी। मैं बताऊंगी महाराज। क्योंकि अरे जाथर थोड़ा बोझा ज्यादा, जाथर थोड़ा बोझा ज्यादा, क्यूकर घड़ा उठा ले। एक विधि मैं तन्नै बताऊं, बेशक तै आजमा ले। एक विधि मैं तन्नै बताऊं, बेशक तै आजमा ले। है कौन सी विधि बतावे है, चल यो भी भरम मिटा ले। चल मैं गोता मार पिया जी, नीची नाड़ झुका ले। चल मैं गोता मार पिया जी, नीची नाड़ झुका ले। जल में गोता मारण का। तारा, के कही, मैं पाणी में बड़ के जी महाराज। नीची नाड़ झुका लूं? झुकाकर घड़ा उठा लीजिए महाराज। कैसी बात करती है? मैं पाणी में भीतर बड़ूंगा, गुचक मार के घड़े ने न्यू उठा लूंगा ऊपर। जी। अरे तारा, साफ साफ न्यू क्यों ना कह दे कि हरिश्चंद्र तू मर जा। नहीं महाराज, ये आप कैसी बातें कर रहे हैं? अरे जब मैं भीतर पाणी में बड़ूंगा और गुचक मार के घड़ा मेरे पे उठा कोई ना जा, घड़े में वजन ज्यादा, जाथर थोड़ा, डूब के नहीं मर जाऊंगा मैं? जाथर थोड़ा। तारा। हाँ। और जल में गोता मारण का, जल में गोता मारण का, ठीक न जतन बणाया। और तले ने होके ठा ले, क्यों इतना दुख पाया? और तले ने होके ठा ले, क्यों इतना दुख पाया? क्यूकर घड़ा ढुआ दूं पिया जी, बिड़ जागी मेरी काया। चल, मैं तेरी बात मान लेता हूँ। जी महाराज। मेरे घड़े के हाथ लगाने से तू दूषित हो जाएगी। जी महाराज। तो तारा, एक काम कर लेना। क्या? तेरी विधि तो काम नहीं करेगी, पर मेरी विधि जरूर काम करेगी। ये वरुणा गंगा नदी है। जी। इस नदी में नहाने से लोगों का मलमूत्र नहीं, लोगों का पाप तक धुल जाता है। अगर मेरे घड़े के हाथ लगाने से तू गंदी हो जाए, हे तारा, चल एक काम कर लेना, हाथ धो लिए, पैर धो लिए, हाथ धो लिए, पैर धो लिए और नहा लिए जल में। मैं ब्राह्मण घर रहा करूं, तेरी आई ना अकल में। मैं ब्राह्मण घर रहा करूं, तेरी आई ना अकल में। वक्त पड़े पे धोखा देगी। अच्छा। वक्त पड़े पे धोखा देगी, फर्क आलिया दल में। उस माणस का के कर ले जो तुरंत बदल जा पल में। उस माणस का के कर ले जो तुरंत बदल जा पल में। समय समय का खेल बावली, समय समय का खेल बावली, टलती फिरती छाया। कहे सुने की ना मानी, मेरी राजपाट ठुकराया। कहे सुने की ना मानी, तूने राजपाट ठुकराया। क्यूकर घड़ा ढुआ दूं पिया जी, बिड़ जागी मेरी काया। पिया जी, मुझे ऐसा लगता है कि आपको मेरी बात समझ में नहीं आ रही। मैं आपको बार-बार विनती कर रही हूँ, समझा रही हूँ कि पिया जी, मैं आपके इस घड़े के हाथ नहीं लगा सकती। मैंने आपको अपनी सारी परेशानी, सारी विपता, सारे दुख तकलीफ आपको बयान कर दिए, तब भी आप मुझे ही गलत साबित कर रहे हो, मुझे ही दोष धर रहे हो। पिया जी, मेरी मजबूरी है, अगर मेरी मजबूरी ना होती तो आपको इस बात का कहने का मौका ही नहीं मिलता पिया जी। तारा, ये तो मैंने देख लिया, बनी बनी के चेहरे पर लाखों निसार होते हैं, अगर बनी बिगड़ जाए तो दुश्मन हजार होते हैं। अरे, सात फेरे करके तन्ने ब्याह के लाया मोड़ बांध के, आज तू ही मेरा साथ नहीं दे रही। ए तारा, ढलती फिरती छाया है, आज मेरे ऊपर, कल तेरे ऊपर भी आ सकती है, ध्यान रख। पिया जी, आज इस बात का भी, ये जो कारण हुआ है, इस कारण के भी जिम्मेदार आप ही हैं। ना तो आप मुझे उस काशी के बाजार में बेचते और ना आज आपकी ये दुर्दशा होती और ना आज आपकी इस पत्नी, धर्मपत्नी रानी तारा की हालत होती। पिया जी, क्योंकि कहते हैं समय बलवान है, कि समय खिलाए खेल मनुष्य रोता है, कि समय खिलाए खेल मनुष्य रोता है और नर से बड़ा बलवान आखिर समय होता है। समय के कारण तो प्रेमी सज्जनों, पिया जी, आज आपको भी भंगी के घर पानी भरना पड़ रहा है और मुझे भी उस ब्राह्मण के घर काम करना पड़ रहा है। तारा, मैंने तुझे बेचा, अपने बेटे को बेचा, लेकिन अपने रिश्ते को तो नहीं बेचा। अगर आज तू मेरी मदद कर दे तो ये भी तो तेरा धर्म है, एक धर्म पत्नी का काम बनता है। महाराज, मैं आज आपकी कोई मदद नहीं कर सकती। तो ठीक है, आज के बाद तेरे लिए हरिश्चंद्र मर गया। नहीं महाराज। यो रिश्ता भी खत्म। नहीं, आप ऐसे कटु शब्द मत कहिए। अरे सत का बंधन जीव के जुम्मे, सत का बंधन जीव के जुम्मे, जन्म लेम ते ही हो जा। सोच समझ के हो साजन तू सुखराम के बल बो जा। सोच समझ के हो साजन तू सुखराम के बल बो जा। जो नहीं अगत का ख्याल करे, जो नहीं अगत का ख्याल करे, वो राह में काटे बोझा। उस माणस का के कर ले जो वक्त पड़े पे सो जा। उस माणस का के कर ले जो वक्त पड़े पे सो जा। अरे गुरु मान सिंह ने दुख विपता का है, गुरु मान सिंह ने दुख विपता का कितना ही समय बिताया। लख्मीचंद ने भजन बना के सभा बीच में गाया। मेरा घड़ा टुआ डुबिया जी, बिड़ जागी मेरी काया। एक बैराणी घड़ा ठुआ दे, जाता कोन्या ठाया। ऊपर घड़ा टुआ डुबिया जी, बिड़ जागी मेरी काया। ऊपर घड़ा टुआ डुबिया जी, बिड़ जागी मेरी काया। पहली बात तो ये कि शाम के वक्त के बाद, सूर्यास्त के बाद में किसी मुर्दे को चिता में अग्नि नहीं दी जाती। और दूसरी बात ये, अरे मुर्द घाट में, शमशान घाट में तो मर्द लोग आते हैं, आज पहली बार औरत का क्या काम है? कौन है तू? क्या तेरा कोई अपना नहीं है? क्या इस काशी नगरी में तेरे कोई यार रिश्तेदार नहीं है? तू अकेली आई है और तेरी हिम्मत कैसे हुई कि तूने इस चिता में बिना कर और कफन दिए अग्नि दे दी? महाराज, मैं कोई और नहीं, कोई गैर औरत नहीं, बल्कि आपकी धर्मपत्नी, आपकी रानी तारा हूँ। तारा? तारा हूँ। और ये चिता किसकी है? और ये जो आप केले के पत्तों में लिपटा हुआ देख रहे हो, ये कोई और नहीं, ये आपका अपना पुत्र, अपना बेटा रोहतास है। नहीं तारा, नहीं, तू झूठ बोलती है तारा। ये सतयुग है और सतयुग में बाप के आगे बेटा नहीं मरता। मेरा बेटा कैसे मर सकता है? नहीं महाराज, काश कि ये सब झूठ होता। पर कहते हैं प्रेमी सज्जनों, पिया जी, कि प्रत्यक्ष को प्रमाण की जरूरत नहीं होती। मैं आपकी पत्नी रानी तारा हूँ और जो ये लाश देख रहे हो, ये किसी और की नहीं, ये हमारे बेटे, हमारे पुत्र इकलौते रोहतास की लाश है महाराज। तारा, आज ये विश्वास हो गया, या तो कोई मेरा दुश्मन है या कोई मेरी परीक्षा ले रहा है। तारा, बेटा मर गया, इस दुख को भी बर्दाश्त कर लेगा ये हरिश्चंद्र। तारा, दुख मत मान, इस संसार में जिसके भाग्य में जो लिखा है वो ही होता है। शायद हमारे भाग्य में बेटे का सुख इतने दिन का था। आ, दोनों मिलकर इसकी अंत्येष्टि करते हैं। तारा, एक काम कर, तू मुझे 4 आने दे दे और तू मुझे, अरे तेरे पास तो कफन भी नहीं है, तू कफन कहां से देगी? पिया जी, आप ये कैसी बहकी बहकी बातें कर रहे हो? आपको भली भांति जानती हूँ कि मैं तो खुद किसी ब्राह्मण के घर में रहकर अपने और अपने बेटे का गुजारा करती थी। भला मेरे पास देने के लिए आपको कर कहाँ से है? महाराज, मैं आपको कुछ नहीं दे सकती। क्या तेरे पास 4 आने भी नहीं है? नहीं महाराज। कफन भी नहीं है? मेरे पास महाराज एक फूटी कौड़ी नहीं है। तो तारा, कि मैं आपको क्या दूं? तारा, इस लड़के की लाश को उठा। इस मुर्दघाट में ये चिता नहीं जल सकती। इस मुर्दघाट में इस बच्चे को उठा और जा, किसी चलते दरिया में बहा दे। नहीं महाराज। इस प्रकार भी अंत्येष्टि हो जाए। आप ऐसी बातें ना करो महाराज, ये हमारा पुत्र रोहतास है। और मेरी बात सुन लीजिए महाराज। हेलो। दिखे जोर क्यों जमावे पिया। राणी तेरी मैं, राणी तेरी मैं। कमाल की बात तो ये है, आज से कुछ दिन पहले तू घाट पे मिली थी, घाट पे, नदी के घाट पे। अरे, उस दिन भी तो तू राणी मेरी ही थी, आज भी तो धर्म कर्म की बात कर। मेरा मालिक के कहेगा? अगर मालिक को ना पता चले तो विधाता, उस दरबार में क्या जवाब दूंगा मैं? तारा, जो नियम है, कायदे कानून है, वो करने होंगे। बोल, क्या कहना चाहती है? जोर क्यों जमावे पिया, राणी तेरी मैं, राणी तेरी मैं। जोर क्यों जमावे पिया, राणी तेरी मैं, राणी तेरी मैं। घाट पे समझ गया सारी, नहीं पिया जी। घाट पे समझ गया सारी कहाणी तेरी मैं, कहाणी तेरी मैं। जोर क्यों जमावे पिया, राणी तेरी मैं, राणी तेरी मैं। नहीं तारा, खड़ी हो जा, इसको लेके जा। पिया जी, आज तो मेरे भाग ने भी धोखा दे दिया, नहीं तो आज आप मुझे ऐसे ताने ना मारते। मेरी बात सुन लीजिए। धोखा दे गया भाग पिया ना, धोखा दे गया भाग पिया ना, इतनी मैं बेढंगी हूँ। ना राजा न रहा हरिश्चंद्र, तेरी नजर में भंगी हूँ। ओए ना राजा न रहा हरिश्चंद्र, तेरी नजर में भंगी हूँ। वक्त पड़े पे कुछ भी कह ले, मैं तेरी अर्धांगी हूँ। न्यू कहती न घड़ा उठाऊं, मिश्राणी सतसंगी हूँ। न्यू कहती न घड़ा उठाऊं, मिश्राणी सतसंगी हूँ। समझ रही पिया लाभ, समझ रही पिया लाभ, हाणी तेरी मैं, हाणी तेरी मैं। अरे घाट पे समझ गया सारी। हाँ। कहानी तेरी मैं, कहानी तेरी मैं। जोर क्यों जमावे पिया, राणी तेरी मैं, राणी तेरी मैं। चलिए सीधे सीधे। पिया जी, आज आपकी इतनी नफरत भरी वाणी देखकर मेरा कालजा पाट रहा है महाराज। अरे तू पिया जी, पिया जी मत कर, तू मुझे भंगी जी, भंगी जी कह। नहीं महाराज। अरे उस दिन तू मिश्राणी बन गई और तन्ने मैं भंगी बना दिया। आज भी तो धर्म कर्म की बात कर। महाराज, तब भी मैं मजबूर थी और आज आज भी मैं मजबूर हूँ, कल भी मैं लाचार थी और आज भी मैं लाचार हूँ। तेरी किस्मत में यो लिखा है तारा। मेरी बात सुन लीजिए। न्यू सोची पिया दुख बांटेगा और रचा इतिहास तने। बिना दिए महसूल घाट का, फूकण द्यूं ना ल्हास ने। बिना दिए महसूल घाट का, फूकण द्यूं ना ल्हास ने। लात चिता में मत मारे यो, लात चिता में मत मारे यो, पाड़ा था रोहतास तने। बागा बीच फूक लेती। नहीं बात। अरे बागा बीच फूक लेती यो। नहीं। ना लाणा था पास तने। हे बागा बीच फूक लेती यो, ना लाणा था पास तने। नफरत क्यों भरी से पिया, नफरत क्यों भरी से पिया, बाणी तेरी में, बाणी तेरी में। अरे घाट पे समझ गया सारी कहानी तेरी मैं, कहानी तेरी मैं। जोर क्यों जमावे पिया, राणी तेरी मैं, राणी तेरी मैं। इंसान को हमेशा ये सोच लेना चाहिए, ये समय ढलती फिरती छाया है, कभी किसी के ऊपर तो कभी किसी के ऊपर। अरे तारा, अगर तू उस दिन पति धर्म निभाती तो शायद मैं तुझे कुछ आज कोई ना कोई विधि मैं बताता। तारा, अरे मेरा मालिक इतना जल्लाद है, अगर उस दिन तू मेरे घड़े को सहारा बन के उठवा देती तो शायद वो घड़ा ना फूटता। मैं जैसे तैसे करके घड़ा लेके आया और वो घड़ा फूट गया। मेरे मालिक ने मेरी कड़ में लाठी मार मार मेरा चाम सुजा दिया। मैं नहीं चाहता कि बिना कर और महसूल दिए तू इस मुर्दे को फूंक दे और मेरे मालिक को पता चले, वो मन्ने बहुत पिटेगा तारा, मेरे बस की पिटना नहीं। महाराज, मैं और कुछ नहीं जानती, मैं आपसे हाथ जोड़ के विनती कर रही हूँ कमाल कर। कि मेरे बेटे को, मेरे रोहताश को अग्नि दे दीजिए महाराज, अग्नि दे दीजिए। तो 1.25 रुपया दे दीजिए। मैं कहाँ से लाऊं पिया जी कफन कर? मेरे पास तो आपको देने के लिए एक फूटी कौड़ी तक नहीं है। अगर नहीं है तो मैं प्यार से कह रहा हूँ, इस मुर्दे को उठा ले, नहीं तो धक्के मार मार के मैं तुझे यहाँ से बाहर कर सकता हूँ। नहीं पिया जी, अगर आपको कर और कफन चाहिए तो आपकी रानी तारा आपको कफन और कर देकर जाएगी। तो फिर फूकने दूंगा। आ जा। बार बार मत धमकावे पिया, बार बार मत धमकावे पिया, दिल धरता ना धीर मेरा। कर मरघट का ना छोड़ूं सुन, तारा बोल अखीर मेरा। ए कर मरघट का ना छोड़ूं सुन, तारा बोल अखीर मेरा। चार आणे में गल की कंठी, चार आणे में गल की कंठी, और तू ले जा चीर मेरा। तारा, गले का मंगलसूत्र औरत तब निकालती है जब वो विधवा हो जाती है, उसका धणी मर जाता है। तू ये क्या कह रही, चार आने में मैं तेरा मंगलसूत्र कंठी ले लूं? जी महाराज। और तेरी इज्जत, तेरे सर का चीर ले लूं? तारा, मेरे से नहीं होगा, ये नहीं होगा। चार आणे में गल की कंठी और तू ले जा चीर मेरा। के काले को दे दूं इसमें कुछ ना साझा सीर मेरा। ए जे काले को दे दूं इसमें साझा सीर मेरा। कैसे जलाऊं कुल की, कैसे जलाऊं। कुल की निशानी तेरी मैं, निशानी तेरी मैं। उड़ै घाट पे समझ गया सारी कहानी तेरी मैं, कहानी तेरी मैं। जोर क्यों जमावे पिया, रानी तेरी मैं, रानी तेरी मैं। तारा, विलाप करने से कुछ नहीं होगा। बोल क्या चाहती है तू, मैं वो ही करने को तैयार हूँ। आज मेरा सत धर्म चाहे सब कुछ खत्म हो जाए, बोल क्या चाहती है तू? कहते हैं पिया कि चांदनी रात में बरसात बुरी लगती है और घर में हो लाश तो बारात बुरी लगती है। कि चांदनी रात में बरसात बुरी लगती है और घर में हो लाश तो बारात बुरी लगती है। और पिया जी, इन झूठे अफसानों से दिल नहीं भरता। जब इस दिल में हो दर्द तो हर बात बुरी लगती है, हर बात बुरी लगती है। तारा, ये सत और धर्म की तो लड़ाई है। चल एक काम कर, ना रहेगा बांस, ना बजेगी बांसुरी। एक काम कर, ये तेरा लड़का तो मर गया, ले इस चिता में मैं भी लेट जाता हूँ, तू दोनों में आग दे दे। नहीं महाराज। ना तो मैं रहूंगा, ना मेरा धर्म रहेगा, और कल को कालिया भंगी भी कुछ नहीं कहेगा। तू म्हारे दोनों में आग दे दे तारा, मैं भी जीना नहीं चाहता। नहीं महाराज, ये आप कैसे कह सकते हो? मैं अपनी कोख तो खो ही चुकी हूँ, पर अपनी मांग का सिंदूर अपने सामने उजड़ते हुए नहीं देख सकती महाराज। तो तारा, नहीं देख सकती। तेरे गले की कंठी, तेरा चीर मेरे लिए तो बेशकीमती है, अनमोल है, पर मैं सोचता हूं कि मैं कालिया के पास जाऊंगा। तेरे गले की कंठी को क्या 4 आने में वो लगा लेगा? क्या तेरे चीर को वो कफन के रूप में कबूल करे या ना करे? तारा, तुझे तेरे मरे हुए बेटे की कसम, मैं तेरी कंठी और चीर लेके अभी रात के समय कालिया भंगी के घर जाऊंगा। अगर उसने कबूल कर लिए तो वापस आके दोनों इस चिता में आग देंगे। मैं इसको लेके जा रहा हूं, तू इस बच्चे को आग मत दे देना। जाइए महाराज, जाइए। और आप आज अपने धर्म पे बिल्कुल अटूट हैं, अटल हैं, और जाकर ये मेरा चीर और मेरी कंठी उस कालिया भंगी को दे दीजिए। सुन लीजिए। नंगे सर से रह लूंगी पिया, नंगे सर से रह लूंगी, तू अपना फर्ज निभाइए तू। जिस ढाला रखे परमेश्वर, उसी ढाल से रहिए तू। जिस ढाला रखे परमेश्वर, उसी ढाल से रहिए तू। सबके दिल में खटक लाग जा, ऐसे छंद बनाइए तू। नहीं बसती गुरु धाम जयकरण, हरदम शीश झुकाइए तू। नहीं बसती गुरु धाम जयकरण, हरदम शीश झुकाइए तू। गुरु शरण दास जाणू, शरण दास जाणू, सेवा ठाणी तेरी मैं, ठाणी तेरी मैं। अरे बड़ी चोट खाई जवानी पे रोए, जवानी पे रोए, मोहब्बत की झूठी कहानी पे रोए, कहानी पे रोए। धन्यवाद। मालिक कालिया। हाँ हरिया। माफी चाहता हूं कि रात को तेरी नींद खराब करी। मेरे मालिक। हाँ। इस काशी नगरी की एक बहुत दुखिया एक औरत आई है, उसका लड़का मर गया, उसके पास कर और कफन देने को कुछ नहीं था। उसने ये अपने सर का चीर दिया और एक गले की कंठी दी। क्या आप इसे 4 आने और कफन में कबूल करते हो? इस काशी नगरी में इतना गरीब कौन है जिसके पास में कर और कफन भी नहीं है? मालिक, कुछ नहीं कह सकता, सुन ले मेरी बात। कहिए। किसका चीर ले आया हरिया? अरे। और बता मने अन्यायी। और के पूछेगा काले रे, व्यथा जाती नहीं बताई। किसका चीर ले आया हरिया, बता मने अन्यायी। अरे के पूछेगा काले रे, व्यथा जाती नहीं बताई। किसका चीर ले आया हरिया। और किसका मर गया कौन बता, जो कर तक ना दे पाया। एक अभागण दुखिया जिसका पूत काल ने खाया। एक अभागण दुखिया जिसका पूत काल ने खाया। और किस निर्भागण के घर में बता इतना टोटा आया। अरे मेरे मालिक। हाँ। मत पूछे उस दुखिया का, मत पूछे उस दुखिया का, मन्ने बेटा गोद खिलाया रे। मत पूछे उस दुखिया का, मन्ने बेटा गोद खिलाया। और किसका जिगर दुखाया हरिया, किसका जिगर दुखाया हरिया। तन्ने आधी बात बताई। मैंने किसी का जिगर नहीं दुखाया। तूने जरूर किसी का जिगर दुखाया है। मैंने तेरे कहण के अनुसार कर और कफन मांगा, उसने सर का चीर, अपने गले की कंठी दे दी। क्या तू इसे कबूल करता है? पूरी बात बता हरिया। और किसका जिगर दुखाया हरिया, तन्ने पूरी बात न बताई। कहती वे, मेरी कहती बर छाती पाटे, अरे लुट गई कष्ट कमाई। है किसका चीर ले आया हरिया। मेरे मालिक, क्या तू अब भी नहीं समझा? अरे उस दुखिया का बेटा मन्ने गोद खिलाया, मेरी कहती बर छाती पाटे, मेरी लुट गी कष्ट कमाई। मेरे मालिक, मेरे जीने का कोई आधार नहीं बचा। हरिया, तेरी आंखों में आंसू हैं, जरूर उस औरत के साथ और उस बच्चे के साथ में तेरा कुछ ना कुछ रिश्ता है। दिल का खिलौना हाय टूट गया है, दिल का खिलौना हाय टूट गया। कोई लुटेरा आके लूट गया, दिल का खिलौना हाय टूट गया, दिल का खिलौना। आँख्या में आंसू आ रे, तेरी आँख्या में आंसू आ रे, और फीका पड़ गया चेहरा। सूरज छिप गया, सूरज छिप गया काले रे, मेरे कुल का हुआ अंधेरा। हाय, सूरज छिप गया काले रे, कुल का हुआ अंधेरा। किस निर्भाग की लाश बता, क्यों दिल दुखी हुआ तेरा? बता दूं? बता दे। मेरी तारा का, हाँ? तारा का, मेरी तारा का जाया रोहित, रोहतास पूत ठहरे मेरा है। तारा का जाया रोहित, रोहतास पूत ठहरे मेरा। क्या वो बच्चा तुम्हारा बेटा है? हाँ, मेरे और वो औरत तेरी घरवाली है? मेरी पत्नी है। तुझे बिल्कुल भी दया नहीं आई हरिया? लेकिन तेरा हुक्म भी तो था, 1.25 रुपया कफन के बिना किसी लाश को नहीं फूकने देना मालिक। बहुत बड़ा पाप किया है तूने। मेरी बात सुन। तन्ने बेरा ना था के हरिया, तन्ने बेरा ना था के हरिया, जो तनक दया ना आई। मैं सब जाणू, सब जाणू था काले रोवे मेरी घाट पर ब्याही। किसका जी ले आया हरिया। बेदर्दी, तुझे बिल्कुल भी दया नहीं आई। अपनी घरवाली से तू कफन के रूप में अपना उसका चीर लिया। हाँ। और उसके गले की कंठी भी लिया। हाँ। ये गलत काम है हरिया, मेरी बात सुन। अपनी ब्याही पे हरिया क्यों, अपनी ब्याही पे हरिया क्यों चीर लिया बेदर्दी। धर्म छोड़ के, अरे धर्म छोड़ के मरघट का क्यूकर करता हमदर्दी। धर्म छोड़ के मरघट का क्यूकर करता हमदर्दी। भारी गलती करी तने क्यों शर्म तार के धर दी। तेरा परण, मन्ने तेरा परण निभाया से, इसमें के गलती करी दी। हाय, तेरा परण निभाया से, इसमें के गलती कर दी। और भर दी झोली पाप ते हरिया, भर दी झोली पाप ते हरिया। दुखिया बीर सताई। बज्जर का हिया करके, बज्जर का हिया करके मरघट की रीत निभाई। हाय, किसका चीर ले आया हरिया। छाती पाड़ के धरी तने, छाती पाड़ के धरी तने, ऐसे बज्जर का दिल करी के। अरे काले। हाँ। तू मेरा मालिक है। ले आज एक भेद खोल दूं तेरे आगे, शायद तुझे पता नहीं। क्या भेद? सिट्टी देख एक बार, कमर लगा के बैठा, कॉलर लगा के। वो जो तारा है, हाँ। वह तारा और कोई नहीं, इस पूरे भारतवर्ष की कभी वो महारानी मदनावत हुआ करती थी। मदनावत? जो लड़का रोहित मरा है, इस पूरे भारतवर्ष का वो राजकुमार रोहतास कंवर है। और जो तेरे सामने ये नौकर तेरा हरिया खड़ा है, ये और कोई नहीं, ये राजा हरिश्चंद्र हुआ करता था। अरे, समय बिगड़ी के कारण तेरे यहाँ नौकरी कर रहे हैं। मेरे मालिक, मैं ज्यादा कुछ नहीं कहूंगा, मैं इतना निवेदन तेरे पैर पकड़ के करूंगा, इस चीर को, उस दुखिया के चीर को तू कफन के रूप में रख ले और इस कंठी को चार आने में तू रख ले और मेरे बेटे की लाश को अंत्येष्टि करने दे। सुन ले मेरी बात। करके। शमशाना का नेम निभाया, मन्नै संकट में डर डर के। हाय। शमशाना का नेम निभाया, मन्नै संकट में डर डर के। और मरे पूत की लाश देख के रोना ना भर भर के। मालिक, हाँ। सत के कारण, सत के कारण सृष्टि ते पैंडा छूटेगा मर के रे। सत के कारण सृष्टि से पैंडा छूटेगा मर मर के। उस परमेश्वर के न्यां कोन्या, परमेश्वर के न्यां कोन्या। दी तार धर्म की राही। सरस्वती माँ, सरस्वती माँ ऋषिपाल की, करियो सदा सहाई। जिसका झेल आया हरिया, बता मन्नै अन्यायी। के बूझेगा काले रे बिता, जाति नहीं बताई। किसका चीर ले आया हरिया, बता मन्नै अन्यायी।